संगवारी हो, देख सकथो, ये हरे मोर बड़ी माँ, एकर से आए रहे मैं मिले बर। कैसे लगिस मैं आए त? हैं? जाथा त काय लागे भाई? ऐसने मत कह, हमर वीडियो कैंसिल हो जाही। बने लगिस कि कान वो। तो संगवारी हो, देख सकथो, ये हरे गाँव के नजारा तो कैसे हवे संगवारी। ये जगह ले जाही घर। हम लोग जब उतरे रहे ना, ये देखो। ये दे हमर घर नोनी हवय। कैसे नहीं पहचान रही है मेरे को? कैसे नहीं पहचान रही है? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल MSCG blog में। तो संगवारी हो, हमन ह आए रहेन अपन गांव, अउ हो गे हे दिवाली छुट्टी मना गे संगवारी हो, अउ आज हरे लास्ट दिन। तो हमन ह अपन एक ठो पुराना गांव हेवय, जिहां हमर देवधामी रिहिस हवय संगवारी हो, उहां जावत हन। तो कौन सा गांव हरे, तेला आप मन ला बताएंगे हमर वीडियो के माध्यम से। तो चलो संगवारी हो, हमन चलथन। अउ मैं तो हो गे हूँ पूरा रेडी, अउ एती बर होवत हे बाबा ह रेडी। ओकर बाद हमन जाबो, हमर यहाँ छोटे वाला नोनी, मैं अउ बाबा जाबो संगवारी हो। तो कौन से गांव हरे, तेला आप मन ला देखे बर मिलही। यहाँ से कतना दूर हरे, ओला भी बताएंगे संगवारी हो। तो हमर वीडियो में मस्त शुरू से लेकर लास्ट तक बने रहू। शादी टाइम फर्स्ट टाइम गे रहे हूँ मैं हा हुमजग दे बर देवता में, तो अभी जात हूँ मैं सेकेंड टाइम। तो बने रहू हमर वीडियो में। वहाँ कौन कौन रहिथे, ओला आप मन ला सब झन से मिलाहूँ, जेन जेन घर में रही तेला। वैसे तो ओमन ला बताए नहीं हन कि हमन आत हन ऐसे करके, उकर मन के लिए हमन ह सरप्राइज देवत हन। तो बने रहो हमर वीडियो में। ये देख सकते हो संगवारी, हमन जावत हन तीनों कोई। अउ ये हरे मस्त सुंदर अकन रास्ता के नजारा। एती बर जाथे कलारी, अउ ए साइड जाथे खरतोरा नाका, अउ एती बर जाथे चिखली। तो हमन जावत हन चिखली साइड। देख सकते संगवारी हो, यहाँ बहुत दिन बाद मतलब गाड़ी बइला देखे बर मिलिस हवय। फिर आप मन देखो तो, अउ पूरा एती बर रोड ह बहुत ही सुंदर बन गे संगवारी हो। 3 साल बाद मैं ह आवत हवं। देख सकते हो दे। तो चलो हमन ह चलथन अपन गाँव। तो अभी हमन पहुंच गए हमन भवानीपुर में। देख सकते हो ये दे, ये हरे भवानीपुर गांव। तो संगवारी हो, अभी हमन ह ये जगह लेवत हन फल, देख सकते हो आप मन ह, अउ ओती बर देख सकते हो दे भवानीपुर। बाबा घलो पारा के उधर दे रहिस त एदे। तो चलो ले लेथन, ओकर बाद मिलथन। तो संगवारी हो, ये हरे खपरी, देख सकथो आप मन ह। अउ एती बर से जाना है हमन ला अपन गांव मोहान। तो चलो संगवारी हो, हमन चलथन। एती बर के धान मन ला देखो संगवारी हो, अभी लुए के लइक नहीं होए हे, कुछ कुछ हो गे हवय। अउ अभी तो ये देख सकथो आप मन ह, पूरा हरा छरा दिखत हवय। ये दे, एती मस्त रास्ता है हमर गांव जाए के लिए। तो हमन ह जावत हन अपन गांव पुराना वाले मोहान। तो चलो संगवारी हो, बने रहो, कौन कौन देखे तेला देखे बर हमन ला मिलही हमर वीडियो में। अउ रास्ता कुछ ऐसे है संगवारी हो, देख सकते हो, जेला किथे नहार। अउ लइका पकड़त हवय मछरी। तो संगवारी हो, फाइनली हमन ह पहुंच गेन अपन गांव मोहान पहुंचेन संगवारी हो। ये ह लगभग दतरेंगी से 8 किलोमीटर की दूरी में हावय संगवारी हो। अउ देख सकते हो, एदे बड़े से पोस्टर लगे हुए हैं मोहान गांव के। तो यहाँ हमर देवता रिहिस हवय संगवारी हो, जेन ला ए साल लेगे हवन, अउ हमर बड़े पापा रहिथे, पापा के बड़े वाला भाई ह, तो ओकर मन से मिले बर आहन संगवारी हो। एको बार नइ आए रहे हन, शादी के टाइम के बाद आएच नइ रहेन, तो आहन संगवारी हो। तो चलो हमर वीडियो में मस्त बने रहो। दिखाथन वहाँ कोन कोन हे अउ सबसे मिलाबो अउ वहाँ के घर ला भी दिखाबो संगवारी हो। तो चलो बने रहो हमर वीडियो में, चलथन हमन ह। अउ देख सकथो एदे बाबा अउ नोनी हवय, अउ एती बर जाना हे हमन ला, तो चलो चलथन अब। तो संगवारी हो देख सकथो ये हरे गाँव के नजारा, तो कैसे हवय संगवारी। ए जगह ले जाही घर। हाँ, उही जगह उतरे रहिन ना। ये देखो। ये दे हमर घर नोनी हवय। कैसे नहीं पहचान रही है मेरे को? कैसे नहीं पहचान रही है? हैं? नहीं चिन्हस मोला? नहीं चिन्हस? हैं? चल तो तोहर घर कदे हरे दिखाबे। हैं? ई हरे? कोन कोन हे घर में? एकर माँ मन हे। अउ? एकर पापा मन हे, सुते हे। अउ दादी दादा मन हे? वो मन सुते हे। हाँ। तो चलो संगवारी हो, एदे नोनी त नहीं चिन्हिस हवय। अब जाहिर सी बात है कि हमन ह आएच नहीं हन तो चिन्ही कहाँ ले। अब चलथन हमन ह अंदर। ओती बर हेवय हमर। ओती बर हेवय हमर नंदोई भाई। कोन कोन हे? ये देखो हमारे यहाँ खुश रहो, खुश रहो भैया। ए, नहीं पहचानो कि दिसे? नी चिन्हों मैं तोला कि। सूरा बन के डरवा दे, मम्मी ल डरवा दे। आओ, ए ले जय कर तो आ। बाबू, चल जय कर दे। सूरा कैसे रहिथे रे? सूरा के मुंह कैसे रहिथे? ओती बता दे बड़े मम्मी ला, कैसे रहिथे सूरा दादू? बता दे सूरा कैसे रहिथे बड़े मम्मी, बता दे। बड़ा भागी है वो, अभी बड़ा दिखाए। तो संगवारी देख सकते हो, ये हरे मोर देरानी के बेटा, जेन एकर लालच में आवत हे। चल तो बेटू, जय कर दे मम्मी के, जय कर तो। जय कर दे। अब बुआ के जय कर दे, हाँ, ओकर कर दे। चल तो जय कर। बहुत गधी गधा हो तुमन ह। ए ले। करथे त बाबू, ए ले। बिगाड़ जाथे भाई, अच्छा नहीं। ए नानी। चल जय कर, जय करे सकते हैं। चल ना, जय करना बेटी। खुश रहो। अहू आथे। हाँ, जय कर, चल। आई, एला कैसे करहूँ बाबू? आगे जलाबो। हाँ, मोला बारे ल नहीं आवे। खोल दी के तोल घुस दे। चल, जय कर बेटी, जय कर पहली। चल तो जय कर। चल, जय कर। मम्मी जय कर दे। बाबूलाल, देख तो। जय करबे ना ऐसे, त खउआ मिलही। चल, जय कर। जय कर दे। चल, आ जा। आजा, आजा। ले तो, सूरा कैसे करथे बता तो मम्मी ले। बता बेटू, पहली बता। हाँ, वो दे दे। सूरा कैसे करथे मुंह ला? लाली कैसे नाचत रहे दादू, नाच दे बता। नाच के बता ना। दोहा कैसे पारथे? अरे, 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 मला कर दे। अरे, अरे, रे भाई रे, माखन के दाई रे, जाबो मड़ई खाबो मिठाई रे। दिगर, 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 दिग, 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 दिगर, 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 दिगर। ले ना। अरे, मेरा नहीं नाचा। कहाँ जाबो? संगवारी हो, देख सकथो, ये हरे मोर बड़ी माँ, एकर से आए रहे मैं मिले बर। कैसे लगिस मैं आहों त? हैं? जाथा त काय लागे? ऐसने मत कह, हमर वीडियो कैंसिल हो जाही। बने लगिस कि कान वो? आई? बने लगिस कहान दई? बने लागिस हे। अउ इति हमर दीदी। हाँ, बिल्कुल। एती हमर दीदी घलोक आ हवय संगवारी, एकरे गांव जाने वाला रहेन काली जुआर हमन ह, लेकिन नइ जा पाएन। अउ हमर देरानी बाई ल घलोक दिखाहूँ आप मन ला। अउ ये दीदी मिलो। तो संगवारी हो, देख सकथो, ये हरे मोर देरानी मोहान गांव के, एकर छोटे बहू, एकर। त ले संगवारी मन ला जय जोहार कहि दे। जय जोहार, नमस्कार। कैसे लगिस मैं आ हों त? एला देख संगवारी हो, एला तो टाइम नहीं मिले हमर मन से मिले के, आए के, बात करे के, त का करबो, हम भी मन आ जथन। अउ इकर मन के लिए हमन ह सरप्राइज दे रहे हमन, नहीं बताए रहेन एमन ला कि हमन आत हन ऐसे करके। तो फाइनली हमन आ हन अउ सब झन से मिले हन संगवारी हो, बड़े पापा, छोटे भैया, सब झन से मिले हन। अब हमन जावत हन घर, एक झन बड़ी माँ मन घर अउ जाबो, तो बने रहू हमर वीडियो में। चल ना, ओतना बेर ले बोलत रहे, नहीं जाऊँ, नहीं जाऊँ कहिके। चल, चल, उतर, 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 चल। चल ना, ओतना बेर तो नहीं बोलत रहे, चल उतर। अरे दादू। अरे। अरे। चल, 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 उतर, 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 उतर। आ दादू, आ। कहाँ जाबे? ओती का, ओती का। कहाँ जाबे? कहाँ जाबे रे? देख सकथो संगवारी, ओतना समय नहीं आन कहत रहिस हे, अब चढ़ गे हे त उतरो नहीं कहत, देख कइसे करत हे एकदम। गाड़ी ले ठोक ठाक ना मार दूँ का दे। मैं उतराऊँ। माऊ। माऊ। चल, चल उतर, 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 चलो उतरो भैया, उतरो, उतरो, घर जाबो हमन हा। नहीं, नहीं कहि दे। बाबा, ते उतार ना, ते उतार, उतार ना ते। चल उतर बोल ना। खाना। ले चलो, चलो तू घूमे जाबो ना। चल। चल, ओकर नान है वो। कल बना नहीं उतरा है। चला, आ बेटा। आ, बाद में जाबो, बाद में, बाद में जाबे। ये घर से तो छोड़ा ही नहीं, वो भारी जिद है। चाप दी। तो संगवारी हो, देख सकते हो, ये दे होवत हे हमर गांव बाजार। करिया पार में भरा।